सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में चिन्हित गरीब सभे के 2 लाख रुपया के मदद देत सरकार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि टीएमसी घुसपैठी के वोटर बना के गरीब सभे के हक छीनल चाहे है टीएमसी। पूर्वी चंपारण के निर्माणाधीन विराट रामायण मंदिर में दुनिया के सबला बड़गर शिवलिंग स्थापित करल गेल। आईपीएस अफसर सभे लेल पटना में बनावल जायत हाईटेक मेस। पुलिस दरोगा के लिखित परीक्षा आज। उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन भारत मंडपम में कैलन राम कथा के उद्घाटन। गुजरात के कच्छ में 4.1 तीव्रता वाला भूकंप आयल। पटना के शास्त्री नगर थाना में रिटायर शिक्षिका माधवी कुमारी के गला रेत के हत्या कर देवल गेल। ईरान से भारत लौटल छात्र सभे कहलन ईरान में है डर के माहौल। दक्षिण अफ्रीका में बाढ़ और बारिश से 100 से बेसी आदमी के है मौत के खबर। सऊदी अरब में 142 बच्छर के आदमी शेख नासर बिन रदार अल राशिद अल बदाई के हो गए मौत। जापान के मंदिर शेरिजन दारूमाजी में जरावल जाहे हजारों गुड़िया। ग्रीनलैंड के लेके अमेरिका और यूरोप में ठन गेलक। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 595 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिद हुसैन परदेसी कैल का। अंत में सम्मेलन के सक्रिय सदस्य बालेश्वर शर्मा के 2 मिनट के मौन रख के दिल गेल श्रद्धांजलि। 12 चट्टी में एगो ट्रक घर में घुसल, जेकरा में सास और पुतहू के हो गेल मौत। मैट्रिक एडमिट कार्ड लावे गेल डेल्हा के 4 गो छात्रा अबले घरे न लौटलन। मगध मेडिकल कॉलेज के डॉक्टर सतेंद्र खुद रचलन हल रंगदारी मांगे वाला साजिश, कैल गेल उनका गिरफ्तार। आओ अब कुछ खेल के समाचार। अंडर 19 विश्व कप में भारत बांग्लादेश के 18 रन से हरा दिलक। भारत के तरफ से कप्तान सूर्यवंशी 67 गेंदा में बनौलन 72 रन। न्यूजीलैंड के साथ तीसर का वनडे मैच आज। राजगीर में इस साल के अंत तक न्यूजीलैंड के साथ भारत खेलत रग्बी मैच। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 3-4 दिन ठंड कम रहत, बाकी कोहरा गिरे के है संभावना। अभी ठंडा रहत, ठंडा से बचती। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।